नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, महूँ बढ़िया हों संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू, है ना। तो ये देख सकते हो, बदली इस टाइप के हे हमर गांव में। आज ठंडी ठंडी हवा चलत हे अउ एकदम ठंडी भी लगत संगवारी हो। अउ ये देखो, मैं पेड़ के सामने हावों, खड़े हों। ये देखो, ये कौन से पेड़ हरे संगवारी हो, कमेंट बॉक्स में बताहू। अउ हमर घर इस टाइप के मौसम करे, अउ अभी हमन डोहारत हन सेना। अब ये देखो, माँ आवत हे ए तरफ से, सेना डोहारबो कहिके हमन ह। देखो संगवारी हो, मुसुर मुसुर करत हावे। अउ मौसम बहुत खराब हे संगवारी हो। आप मन की तरफ मौसम कइसे हे, कमेंट बॉक्स में बताहू। मोर गला भी बैठ गे, 2-3 दिन होगे, फिर भी मोर गला ठीक नहीं होथे। लवांग ला भी खात हों, तब भी ठीक नहीं होथे। पता नहीं, अपने मन से होही शायद, है ना। तेकर सेती ये देखो, माँ ओ डहन सेना जोरत हावे। मैं का खाऊं संगवारी हो, जो मोर गला बैठ गे तो वो ठीक हो जाए। आप मन ह कुछ उपाय बताहू, है ना। एकदम अजीब से, वो सुखाए नहीं का? अउ गिल्ला हे संगवारी हो, बाकी हे, तेकर वजह से ओला नहीं करत हे। अउ ए तरफ देखो, माँ ह एदे बोहो के आवत हे, होगे पूरा डोहरा गे, डोहरा गे ना। चलो अब चलथन हमन ह घर, वहाँ दिखत हमर घर। अउ एकर बेरा रख रही तो थोपे रही संगवारी हो, लेकिन मौसम बहुत खराब होगे हावे। चलो फिर आप मन बने रहो वीडियो में, बाद में मिलता हूँ आप मन से। कइसे करत हस नोनी? गोबर बिनत हूँ। अरे गोबर ला कहाँ लेगहू? एमे गोबर थोपबो, गोबर ला। सेना बनाबो का? सेना बना के, सेना बना के। हाँ, बस, बस, उसमें। सेना बना के आगी बारना हे। हाँ, आगी बारना हे। त सब काम ला कर लेथस? हाँ, कइसे करबो, सब काम ला करे ल पड़थे। गाँव में रहिथन त छत्तीसगढ़ के आदमी। अच्छा, किसानी वर्ग में रहना हे त। त पढ़े लिखे नहीं कर मतलब ये नहीं कि कुछ काम ला नहीं कर सकबो। बस। सब काम ला कर लेथन संगवारी हो। अच्छा। किसानी में करना हे। सब करना हे। मैं तो कहूँ का? चलो संगवारी हो, मोर होगे अभी पोछा पाछी। अब मैं यहाँ एला पानी ला गोंदा के पौधा में डाले जात हूँ। संगवारी हो, इतना बड़े बड़े होगे हमर गोंदा के पौधा, आधा फूले के स्टार्टिंग होगे हे, देखो, अउ आधा अभी नहीं होए हे। बहुत सारा इका छीते रिहिस त हो, इस टाइप के मौसम हे। अउ ये देखो, ये तरफ मा आगी सुलगात हे हमर गोरसी में। ठंडा लागत हो? अभी देखो, हमर मन के लिए चाय आ चुके हे, हमन पीबो अभी चाय। पैसा दे गए। बला। कैसे? पैसा दे, पैसा। ऐसे मौसम में देखो संगवारी, अउ चाय अउ भजिया हो जाए त मजा आ जाथे। लेकिन फिलहाल हमन चाय बस पियत हन, है ना। ए डहन माँ भी पियत हे। चाय पियत हन संगवारी हो, मौसम बदल गे हे, ठंडा ठंडा लागत हे। तेकर सेती पियत हन दूध चाय, आगी सुलगात हन, तहु सुलगत नहीं हे। मौसार हो गे ना। मौसार हो गे लकड़ी मन ह। चाय पी ले का? नहीं पियस? पीबे त पी ले। ये दे संगवारी हो। हैं? एक, हाँ, दे। ए दो। एक्स्ट्रा पियत। संगवारी हो, मैं आप मन ला एक चीज दिखात हूँ, है ना? ये देखो संगवारी हो, ये देखो संगवारी हो, मुसवा। एक आ रे संगवारी हो। दो तीन अउ हे। बहुत सारा है संगवारी। सुपली, सुपली में। जाल लाना, कहाँ भागल? हाँ, ते कितना रेंगत हे। इदे, इदे। इदे, इदे। ए दे कैसे चलत हे। देखो संगवारी हो। वो नहीं, नहीं, राखे रहना का। वो तो एक जगह रही। बोर वाला में डालबे ओला। एदे मोहित ला देख तो, एदे में। बोर वाला वही देहे में नहीं, हाँ, पोपा। छेदा में। हाँ, वही तो नीचे। अउ हे, देख तो। ए पर अउ हे हाथी। जा, जा, जा ना कर दे। ठीक क्या ले? खुले, नहीं खुले, नहीं खुले, नहीं खुले का आँखी में। आँखी नहीं खुले? नहीं खुले का आँखी दिखत, कहाँ दिखत आँखी? गोबर के तीरे तीरे का देख तो। ले ना, ओला फेंक अलग ता है। खोर में निकाल ओला। फेंकत हावे ओटा। एक ठन अउ बच गे संगवारी हो, त वहू लाने जात हन हमर। हाँ, ये दे, ये दे, ये दे। जा। कते खेत चिल्ला दे, चीट चीट। कते खेत? दोपहर जाबे त कैसे करबे? ए, हाँ, गिरत। ये देखो संगवारी हो, ये देखो, नान चिन पुचू बचे रही। बड़ रेंगथे गा। बड़ रेंगथे संगवारी हो। छोड़ दे यार। बड़ रेंगथे ओ पीला मन ह, का पीला हरे नइ जानन, आप मन बताहू पहचान के, है ना। ए रानी पाल ला घिरियावत हे। आज हरे संडे, अउ हमर सुकु ल देख सकथो, ए रहन हमर सुकु ल देख सकथो। मजा ए दे कोटना के पानी पियत हावे। अउ ए तरफ देखो हमर घर का काम चलत हावे, संडे स्पेशल। चावल ला निमारत हे संगवारी हो, ए देख सकथो, जो कुटवाए रहेन ओला। अब महूँ थोड़ा से काम धाम करहूँ। कैसे नहीं रेंगही दादा? अब याद हे संगवारी हो, देखो संगवारी, ए टूरा झांक झांक के देखत हावे। ए दे टूरा, हमर घर के छोटे सदस्य, झांक झांक के देखत हावे। जल्दी जल्दी कर वो पानी वानी। झांक झांक के देखत, झांक झांक के देखथस रे, झांक झांक के देखथस रे। कैंची धर ले रहा हो। एक ठन ये हो गे। इसे मार बाट के, भेड़ी बाट बाट बर ये वाला डालबो कहा था। सफेद मारे वहाँ। हाँ, कोकड़ी ला, ये मन के नान नान डोरी धरे लाए। एकदम बेल पत्ती नहीं मिला संगवारी हो हमन ला, मतलब ना पूरा ना इस टाइप के हो गए पूरा पत्ता मन। देखो ये पूरा 56। 56। ये 57 हो गई। अब कहाँ जाथस गा? कदे का? तो का मिलही? देखो संगवारी हो, ए दे, हमन ला बेल पत्ती नहीं मिला, एकदम ना कड़ा कड़ा हो गया हवे सब बेल पत्ती मन ह, देख सकथो, ए दे पूरा एकदम कड़ा कड़ा हवे। 97 ले 98, 99, 100, 102, 3, वो टूटा दे, आठ भी नहीं हो देख के। चार। यहाँ रोज के टोरई रथे नहीं, पी में के तर के ठीक रथे। एकर आके रोज के टोरई चले हे दे, आय आग टोरे हे दे। ते पाय के केवरी है, भोंगरा नहीं है। ये है ते भोंगरा है। चलो संगवारी हो, दे पापा स्कूटी लावत हे। अब हमन मन के बेल पत्ती वगैरह तोड़ दे, अब जाबो हमन ह घर, है ना? ना ते अब गाड़ी ला। तो चलो संगवारी हो, अब चलथन। देखो हमर सवारी में बैठ चुके हन हमन ह फिलहाल, है ना? अरे पापा पीछे गाड़ी मोटर आ जाही। हाँ।